उस्ताद जिन असांखे पढ़ाए ऐं क़ाबिल इंसान ठाहियो, उन्हनि जे पेरनि ते हथ रखी सलाम। मां ॿिए दर्जे में हुयुमि। ॿिए दर्जे में हिकिड़ो सबक़ु हूंदो हुयो, सायूं भाॼियूं। उन में असांखे उस्ताद पढ़ाए पियो ऐं साईं पढ़ाईंदे पढ़ाईंदे उन में हिकिड़ो लफ़्ज़ु हुयो सनड़ियूं ॾांडियूं, पर साईं असांखे पढ़ायो सुहिणियूं ॾांडियूं। हाणे मां घरु आयुसि, घरु अची करे ऐं सबक़ खे वेही भेरा पियो ॾियां। भेरा ॾींदे ॾींदे मुंहिंजो भाउ जेको आहे सो घर में आयो, वॾो भाउ, उहो बि उस्ताद हुयो ऐं मुंहिंजो बाबा साईं बि रिटायर उस्ताद हुयो। त जॾहिं अधो घरु आयो त मूंखे अचे उन थप हई, पढ़े छोरा ग़लति थो पढ़े। मूं चयो न, जीअं साईं पढ़ायो आहे मां उअं ई थो पढ़ां। त वरी ॿी थप कयाड़ीअ में लॻी, तड़े उस्ताद ते साईं ते कूड़ थो हणे। मां हाणे छा, त मां सचो हुयुसि त मूं ज़िद कयो। मां चयो साईं पढ़ाए थो, तूं असांखे मारे थो, साईंअ खां वञी पुछ न असांखे छो थो मारे। जीअं ॿारु कंदो आहे, त हिते अधो सम्झी वियो न त छोरो जेको आहे सच थो चवे। मूंखे चई सुबुह जो स्कूल हल, मां बि तुंहिंजे स्कूल ईंदुमि, ॾिसंदुमि जेकॾहिं उस्ताद तोखे ईअं नाहे पढ़ायो त मां तुंहिंजी खल लाहे छॾींदुमि। उस्ताद ते कूड़ थो हणे। मां चयो ठीकु आहे। अधो उन दौर में ॻोठ जे स्कूल में न, बल्कि बराबरि वारे ॻोठ जे स्कूल में ड्यूटी कंदो हुयो। सुबुह जो अधु आयो, अधे उस्ताद खे चयो मां उस्ताद जो नालो नथो खणां। उस्ताद खे चई त पाण में उन्हनि जो वास्तो बि हुयो, संगत बि हुई। चई उत जेको आहे हिन ॿारनि खे पढ़ाए न सबक़ु। साईं असांखे चयो पढ़ो, लाइन में जीअं शागिर्द पढ़ंदा आहिनि, सभु पढ़ंदा पिया वञनि, सुहिणियूं ॾांडियूं, सुहिणियूं ॾांडियूं, सुहिणियूं ॾांडियूं। बहरहाल कुझु शागिर्द पढ़ी विया सुहिणियूं ॾांडियूं, लेकिन उस्ताद चुप हुयो, उन का असांजी ग़लती न कढी, उन का बि चुक न कढी। बहरहाल मुंहिंजे अधे छा कयो, उनखे साईंअ खे ॿांह खां वठी करे ॿाहिरि वठी वियो। जेतिरो मां सम्झां थो त उन्हनि पंहिंजी जेका संगत बि हुई उन्हनि जी, ऐं हिकु लेवल जा माण्हू हुया, त उन्हनि जी थी हूंदी, मतिलबु उनखे पंहिंजी संगत जे हिसाब सां उन सम्झायो हूंदो या घणो कुझु कयो हूंदो। पर मां थो चवां त उन उस्ताद वरी बि असांखे पढ़ायो। उन उस्ताद जो मां थोराए थो आहियां। वजह इहा आहे त इहे नंढड़ा नंढड़ा फ्लॉज़ हूंदा आहिनि उन्हनि जी क्वालिफिकेशन में, उन्हनि जे एक्सपीरियंस में। को मसइलो न आहे, इहे वक़्त सां गॾु शयूं बहितर थी वेंदियूं आहिनि। पर असांजो उहो उस्ताद जेको हुयो, उहो पंहिंजे प्रोफेशन सां सचो हुयो, ऑनेस्ट हुयो। उन उस्ताद जे लाइ लख इज़तूं आहिनि। मां अॼु बि उन सां मिलंदो आहियां, मां पेरनि ते हथ रखी करे मिलंदो आहियां। छो जो हू पंहिंजे प्रोफेशन सां सचो हुयो, असांखे पढ़ाईंदो हुयो, कमु चोरी न कंदो हुयो, पंहिंजी ड्यूटी तां चोरी न कंदो हुयो। असांजी तनक़ीद आहे उन उस्तादनि ते जेके, उस्ताद त खणी न चइजे उन्हनि खे त सादनि लफ़्ज़नि में चोर चइजे, जेके उस्तादनि जे लिबास में आहिनि, जिन उस्तादनि खे बि बदनाम कयो आहे। जेके सुबुह जो स्कूल अचनि था, लेट सां अचनि था या टाइम ते अचनि था, अची करे चांहि पी कचहरी करे वरी जेको आहे सो बेल लॻण सां हलिया था वञनि ऐं वञी पंहिंजा कम कारियूं था कनि, या स्कूल जे दौरान बि वञी स्कूटर ते पंहिंजा कम कारियूं करे आया, वरी अची वेठा, वरी उन खां पोइ निकिरी हलिया विया। इहे चोर आहिनि, इहे उस्ताद न आहिनि। उन्हनि खे उस्ताद सॼो ई न तव्हां। उस्ताद उहे आहिनि, भली जेकॾहिं उनखे न बि अचे थो। असांजो हिकिड़ो उस्ताद हुयो, फिज़िक्स पढ़ाईंदो हुयो, ॾाढो कुटींदो बि हुयो। यकीन कयो, अॼु हिन लेवल ते जॾहिं पहुतासीं, असां यूनिवर्सिटीअ में पढ़ियासीं, त ख़बर पई त उन उस्ताद जी लेवल सफ़ा घटि हुई पढ़ाईअ जे हिसाब सां। पर उहो वॾो सिंसियर हुयो। बेल लॻंदो हुयो, 2 मिंटनि में क्लास में पहुची वेंदो हुयो। 9वीं क्लास में असांखे फिज़िक्स पढ़ाईंदो हुयो। पहुचण खां पोइ पंहिंजे टाइम ते असांखे पढ़ाए, फिज़िक्स जेका बि हुई बोर्ड ते लिखाए, उन खां पोइ पंहिंजे एग्ज़ैक्ट टाइम ते क्लास छॾींदो ऐं हलियो वेंदो हुयो। उन कॾहिं बि पंहिंजी ड्यूटीअ में चोरी न कई। इन्हनि उस्तादनि जो थोरो आहे असां ते। अॼु जेकॾहिं असां थोरो घणो लाइक़ु आहियूं पंहिंजी लाइफ में, त इन्हनि उस्तादनि जे करे आहियूं। इनखे चइबो आहे उस्ताद। बाक़ी जेकॾहिं को उस्ताद जे नाले ते या उनजी जेको आहे डेज़िग्नेशन ते लिखियलु आहे उस्ताद, त उस्ताद न ई, उहो चोर आहे। छो त उहो पंहिंजी ड्यूटी ऑनेस्टीअ सां नथो करे। इनखे मोचड़ा लॻंदा। जेकॾहिं अलाह हिसाब किताब शुरू कयो न, इहे सभु मोचड़ा खाईंदा। इहे उस्ताद न आहिनि।
उस्तादनि जे लाइ इज़त आहे। उस्ताद असांजो सरमायो आहिनि ऐं उस्तादनि खे पेरनि ते हथ रखी करे मिलणु घुरिजे। उहे असांजे वालदेन जे बराबरि आहिनि। वॾी महिरबानी।